नेपाः च्यानल स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील साई। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। प्रत्येक बुधबार बहनिसिया 8 बजे वइगु थुगु ज्याझ्वःसं जिमिसं नेपाल भाषा ख्यः, खेलकुद ख्यः व थीथी मनोरञ्जनया ख्यलय् थःगु नां जाय्कादी धुंकूपिं थीथी व्यक्तित्वपिं नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं नं जिमिसं छम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार भाजुयात ब्वनागु दु। वय्कःया परिचय बीमाल धाःसा 2042 सालंनिसें कलाकारिताया ख्यलय् थःगु पलाः न्ह्याकादीम्ह, नापं हाकु स्वाने गिरिजाप्रसाद जोशीजुं च्वयादीगु उपन्यास हाकु स्वाने धाःगु छगू दबू प्याखनय्निसें थःगु पति कलाकारिताया पलाः न्ह्याकादीम्ह पति भाजु। वय्कःया विषयलय् अझ मेगु विस्तृत रूपं खँ ल्हायेमाल धाःसा नेपाल भाषा ख्यलय्या नलमखुला भ्वय्, पानवती, हिसिमती, याकः म्ह्याय् लगायत थीथी लोकंह्वाःगु संकिपाय् थःगु कलाकारिता क्यनादी धुंकूम्ह पति छम्ह कलाकार भाजु। अझ सर्ट मुभी तथास्तु, छिपिं नं मां अबु जुइतिनि लगायत थीथी मेगु मेगु सर्ट मुभी नं वय्कलं थःगु कलाकारिताया नमुना छिकपिनिगु न्ह्यःने ब्वयादी धुंकूगु दु। अले नापं दानवीर व लक्ष्मीदास, मिखा चाय्की, ध्वं च्वलेचा थें जाःगु लोकंह्वाःगु टेली सिरियलय् नं वय्कःयागु जोरदार अभिनय छिकपिन्सं स्वयादी धुंकल जुइमाः। नापं थथे टेली सिरियल संकिपा जक मजुसे दबू प्याखनय् नं उतिकं हे व्यस्त जुयादीम्ह पति भाजु खः वय्कः। ज्यू, वय्कः खः भीमसेन रिसालजु, झासँ वय्कःयात लसकुस याये। लसकुस दु छितः। सुभाय्। अले थौंकन्हय् चाहिँ 80 वर्ष दये धुंकल कलाकारिता ख्यलय् चाहिँ पलाः न्ह्याकादीगु। थौं वयाः लगभग 33-34 वर्षया पति ख्याः ई मखु थ्व 33-34 वर्ष दय्। हजुर। थौंकन्हय् चाहिँ छुके व्यस्त छि? थौंकन्हय् उखुन्हु तिनि छगू ख्यालः क्यना, मखु ला। हजुर। थथे खः, थ्वया सिरियल, फिल्मय् छगू निगू एक व्यस्त जुयाच्वनागु दु। दक्वसिबय् न्हापां जितः छगू चाहिँ न्यनेमास्ति खँ, छम्ह गैर नेवाः जुयाः नं चाहिँ नेवाः भाय् ध्वाथुइक ल्हानादीम्ह पति छि। गथे यानाः सय्कादिया नेवाः भाय्? थ्व चाहिँ थ्वया का, झी पासापिनि संगतं हे सय्का काइगु खः, मखु ला। अले छम्ह जि गैर नेवाः जूसें जिं ध्वाथुइक खँ ल्हाये माल। हजुर। छाय्धाःसा गनं नं अभिनय यायेबलय्, गनं नं झीसं चाहिँ खँ ल्हाइबलय् भतिचा मिले मजुल धाःसा ला, वय्कः नेवाः मखु नि, वय्कः खँय् खः धकाः धाइ का। हजुर। अय्जूगुलिं जिं चाहिँ ध्वाथुइक जिं खँ ल्हाना का। सुरुवाती सुरुवातबलय् चाहिँ नेवाः भाय् ल्हायेत गुलि तक थाकुल छितः? अथे मजू द। छाय्धाःसा मचाबलय् निसें जिं छगू, जिगु झी कुसुमलाछि जिगु चाहिँ त्वाः खः, थैंति मखु ला। झी काठमाडौँया नेवाः नेवाःतय् दथुया जि छम्ह चाहिँ अन झी परिवार अन लात, मखु ला। अय्जूगुलिं झीत अय् खँ ल्हायेत चाहिँ मचाबलय् निसें ल्हानाच्वनागु जूगुलिं अय् चाहिँ थाकु मजू का। उलि थाकु चाहिँ मचाः। मचाः, मचाः, एकदम पक्का नं। मचांनिसें नेवाःतय् पति छगू हजुर, हजुर। हुर्के जू जुयाः हजुर। थाकु मजू, थ्व खँ जुल। छितः चाहिँ नेवाःतय्गु बांलाःगु पक्ष व बांमलाःगु पक्ष छु दु थें च्वं? नेवाःतय्गु बांलाःगु पक्ष दक्वं हे दु, मखु ला। बांमलाःगु पक्ष धाःसा चाहिँ अय् स्वयेबलय् झी जस्तै छम्ह गैर नेवाःपिन्सं चाहिँ गुलि नं योगदान बियाच्वंगु दु, मखु ला। उइत चाहिँ भतिचा लिपा लाकु थें च्वं का। अले जस्तै छिं अभिनय ला 2042 सालंनिसें न्ह्याकादिल। अभिनयया पति सुरुवात यानाबलय् पति छुं भचा अनुभव कनादिसँ ले। छगू झी वया ला, 2042 सालय् नेपाली व नाटक नं याना, मखु ला, झी दबू प्याखनय् म्हिता, जिमिसं थःम्हेस्यां नं याना। अले थ्व नेपाल भाषा चाहिँ जुन जि चाहिँ स्वकुमि भाजु मय्जुपिनि न्ह्यःने न्ह्यब्वइ धइगु चाहिँ झी 2042 सालय् थ्व स्वर्गीय गिरिजाप्रसाद जोशीया उपन्यास छगू हाकु स्वाने धाःगुलिं उके छगू चाहिँ रोलय् म्हिता चाहिँ, छगू एक बिजनेस व्यापारी हिसाबय् चाहिँ जि चाहिँ उके चाहिँ वइगु खः का। गय् अनुभव जुल, जस्तै सुरुवातं चाहिँ अभिनय यानाबलय् पति अनुभव? अय् खास छुं मजू। छाय्धाःसा लय्ताल। उके चाहिँ छगू दबू प्याखनय् झी दबू नं, दबू प्याखनं वइ जुलिं मखु ला, तर दबू प्याखनं नेपाल भाषा नं न्ह्यब्वये दुबलय् त तसकं खुसी लगे जुल का। जस्तै छुं अय् थाकु अःपु धइगु ला दइनि, जस्तै अभिनय यायेत ला मनूतय्सं गुम्हस्यां दबुलिइ थ्यंसाथ मं चाहिँ नर्भस जुयाः थइ। अय् मजू। थौंकन्हय् झी नासःद्यःया कृपां स्वकुमि भाजु मय्जुपिनि मायां मखु ला, अय् थाकु चाहिँ मजू का। जस्तै आः तक थ्व थासय् तक थ्यंकेत चाहिँ छिं गुलि तक चुनौती पार यायेमाल? चुनौती ला वया ला खः नि। आः थ्व कलाकार क्षेत्रय् यो गथे गये धकाः सायद छिकपिन्सं नं स्यू जुइ मखु ला। आः दुःख कष्ट ला भचा भचा जुल। तर अय्‌सां थ्व दुःख कष्टयात झीसं छथाय् तयाः मखु ला। हजुर। झी नेपाल भाषाया लागि, झी थःगु भाय्‌या लागि मखु ला। हजुर। झीसं चाहिँ गय्‌यानाः चाहिँ सन्देश बी फु, गय्‌यानाः चाहिँ झीसं वये फु। उकिया लागि व दुःख कष्टयात पार यानाः झीसं न्ह्यःने वनाच्वनागु दु का झी। जस्तै छिं दुःख कष्ट नं भचा भचा ला दु हे धकाः धयादिल। गय् किसिमं ति दुःख कष्ट चाहिँ छिं सामना यानादिया? वया खः भतिचा, गन गन चाहिँ एक भोलेन्टियर, अप्वः धइथें चाहिँ नेपाल भाषा भोलेन्टियर ज्या यानाच्वनागु दुलिं मखु ला। अब कि चाहिँ दुःख कष्ट चाहिँ वया ला खः नि। अब भोलेन्टियर यानाः जक झीगु चाहिँ छेँ चले जुइ मखु, परिवार चले जुइ मखु मखु ला। वया जुलिं आः थुके चाहिँ भतिचा। आःतक नं थ्व भोलेन्टियरिङ सिस्टम चाहिँ आःतक नं अथे जुयाच्वंगु दु कि? अप्वः धइथें अथे दु। अथे भोलेन्टियर सिस्टम हे जुयाच्वंगु दु मखु ला। छाय्‌धाःसा नेपाल भाषा धाल, छम्ह झीसं चाहिँ डिमान्ड यायेगु नं खँ वइ मखु, मखु ला। हजुर। का जस्तै आः डिमान्ड मयाइबलय् ला छगू डिमान्ड मयात, अले मेपिन्सं व चिज चाहिँ सीकाः थ्वं ला दां मकाः खनी का। छगू किसिमं उक्ति मेपिनिगु दिमागय् नं अय् सोच जुयाः चाहिँ छगू थेक यानाबिल झी ला खः नि धइगु चिज, अय् चिज नं वः जुइ। हजुर, हजुर। आः डिमान्ड यात कि कलाकार हे चेन्ज जुइ सही छ थुके हानं। जितः धकाः चइतःपट्टि दुसा का जिं चाहिँ डिमान्ड यात धाःसा, ए, थ्वं ला थुलि डिमान्ड यात, थुलि माल धकाः कलाकार हे चेन्ज याइ का, डाइरेक्टरतय्‌सं झीगु। थ्व अवस्थायात चाहिँ छिं गथे यानाः स्वयादिया? आः व चाहिँ झी गुलि नं संकिपा दय्‌कादीपिं निर्मातात जुल, मखु ला, निर्देशकत जुल, वय्‌कःपिन्सं थुइके माःपट्टि चिज छु, मखु ला। सुयां नं ई धइगु चिज उइत चाहिँ थुइका, मखु ला। झीगु संकिपाया लागि फलाना कलाकारं थुलि नं इसें थुलि तक ई बियादीगु दु, मखु ला। उयो लागि झीसं एग्री मयाःसां झीत चाहिँ छुं चाहिँ मखु ला, एक स्वःसा चाहिँ ग्वाहालि याःसा चाहिँ तसकं बांलाइ। धायेबलय् छिं चाहिँ नि यक्व हे ई चाहिँ नि थ्व भोलेन्टियरिङय् बितादिउ। हजुर। अय्‌यानाः छेँ गथे यानाः चले जुइ ला? जिगु थ्व बाहेक मेगु नं छगू जिगु लजगाः दु, मखु ला। हजुर। जिगु चाहिँ तिसा सम्बन्धी ज्या याना जि। हजुर। अले उकिं नं जि चाहिँ धायेबलय् बिजनेसम्यानया हिसाबं बिजनेस चाहिँ गुकथं यानाच्वना? व नं वया खः, आः झी दैनिक रूपमा झीसं चले याना वनाच्वनागु दु, मखु ला। एक बजार नं स्वयेगु, मखु ला, झी ज्याझी नं यायेगु, अले एक फुर्सद टाइमय् झी थ्व नेपाल भाषा जुल, झी थ्व ख्यलय् चाहिँ भतिचा। हजुर। अथे यानाः स्वयाच्वनागु दु का, झी फुर्सद। जस्तै थ्व कलाकारितां यानाः थःगु बिजनेसत चाहिँ गुलि तक प्रभाव पारे या? मजू, अयो। जिं छाय् धाःसा जि अप्वः धइथें सिरियलय् वंसां जिं शनिबारय् यायेगु, मखु ला। हजुर। अप्वः धइथें जिं सुटिङ चाहिँ जिगु शनिबारय् लाकाः चाहिँ याना का जिं। जस्तै छिसं शनिबार लाकेगु धकाः धाल। हजुर। निर्मातापिन्सं जे होस् व सिरियल दय्केगु धाये या फिल्म दय्केगु धाये, इमिसं चाहिँ दाइया लागि हे धयाः शनिबार धकाः पी ला? गुगुपिं पिउपिं नं दु, मखु ला। गुगुपिं चाहिँ मपिउपिं नं दु का। जस्तै न्हापा सिरियल यक्व हे जिं चाहिँ आः जस्तै थ्व ध्वंच्वलेचा धाःपट्टि चाहिँ इमि इमि उखे चाहिँ दक्वं जिं शनिबार शनिबारय् चाहिँ सुटिङत टाइम बिया, मखु ला। हजुर। वय्कःपिन्सं चाहिँ झी व ध्वंच्वलेचाया झी निर्देशक भाजु सुरेश स्थापित। हजुर। वय्कलं चाहिँ थ्व चाहिँ झिम्मिया लागि खः, उइत चाहिँ का झीसं चाहिँ थथे यायेमाः धकाः चाहिँ वय्कः चाहिँ शनिबार शनिबार। जस्तै जिगु पार्ट चाहिँ शनिबार यानादी, मेपिनिगु, लालापिनिगु चाहिँ इमिसं चाहिँ सुइ सुइ टाइम, हजुर, याना चाहिँ म्यानेज याना चाहिँ यानादी का वय्कःपिन्सं। जस्तै थ्व किसिमं समय चाहिँ नि थःम्हेस्यां धाःपट्टि समय पिकायेबलय् मनूतय्सं चाहिँ का मलाः का, छंगु सट्टा बरु मेपिं तये धकाः धाइपिं अय्पिं नं ला दइ जुइ नि। छाय् धाःसा अय् धयाः चाहिँ थन चाहिँ जिं मलाः धकाः जिगु सट्टाय् चाहिँ मेपिं तयाः चाहिँ कार्यक्रम न्ह्याका वना वंबलय् मखु ला, व कार्यक्रम हे बन्द जूगु नं जिं चाहिँ दु का। धायेबलय् चाहिँ छि उके चाहिँ इन्भल्भ मजू कारणं यानाः चाहिँ सायद पक्का नं। छाय् धाःसा छौ जि चाहिँ, एज अ जि चाहिँ फिल्डय् थ्व गुलि नं सुटिङय् वनीबलय् चाहिँ जि चाहिँ जि कलाकार धयाः जक जि च्वनाच्वनी मखु छु। जि फुचाःगु ग्वाहालि, मखु ला। हरेक क्षेत्रय्। हरेक क्षेत्रय् चाहिँ का नि, जि चाहिँ ग्वाहालि यायेगु चाहिँ जि चाहिँ व दु का। हजुर। जस्तै न्हून्हूपिं कलाकारपिन्त, वय्कःपिन्त चाहिँ भतिचा गाइड यानाबियेगु झीसं, मखु ला, झीगु धर्म व खः नि। अवश्य। मखु ला, जिगु थःम्हेस्यां सः स्यू चिज एकदम, एकदम, हजुर। जिगु चाहिँ मन अय् का, जिं चाहिँ अथे याना याना, मखु ला। तर छम्ह निम्ह दु, छाय् धाःसा स्यना मबीपिं, मखु ला। जस्तै आः छम्ह जि छम्ह भीमसेन रिसाल जुल। हजुर। कन्हय् जिं चाहिँ छम्हेसित स्यनाः चाहिँ थ्व नं भीमसेन रिसाल जुइ धकाः ग्याःपिं निर्देशक नं दु का झी थ्व नेपाल भाषा क्षेत्रय्, मखु ला। हजुर, थुकेत चाहिँ झीसं व थाहां वनेत्यंम्हेसित चाहिँ तुति ज्वनाः पक्का नं, हजुर, पक्का नं, हजुर। तर जितः चाहिँ अय् मखु, छाय् धाःसा जि छम्ह भीमसेन रिसाल जक जुया मज्यू, मेपिं नं भीमसेन रिसाल पिहां वयेमाः। हजुर। जिं थें एक्टिङ याना वयेमाः, मखु ला, सय्का वयेमाः धकाः चाहिँ जि चाहिँ फुक्कसित जिं चाहिँ जस्तै का, छिसं धयादिल कि भोलिन्टियरिङ याना चाहिँ अप्वः ई चाहिँ नि भोलिन्टियरिङय् छिगु बिते जुल। हजुर। अथे याना चाहिँ अले थ्व संस्कारं ला झीपिं नेवाः ख्यःयात ला क्वय् यंकीगु खने दु नि। पक्का नं खः। अय्जूगुलिं स्वइसँ, थौं नेपाल भाषाय् चाहिँ बांलाःम्ह हिरो छम्ह माल धाःसा मरु। मखु ला? बांलाःम्ह हिरोइन छम्ह माल धाःसा नं मरु। कारण छु धाःसा थ्व हे कारण छु। छाय् धाःसा छम्ह थ्व क्षेत्रयात चाहिँ धकाः थ्व क्षेत्रय् चाहिँ वःपिन्त इमित नं छुं जूसा धकाः खः झीसं नं चाहिँ यायेमाः, झीत नं थथे यानातःगु दु, झीसं नं यायेमाः धकाः धयाच्वंगु दु। हजुर। धाःसा धायेगु खःसा आः चाहिँ थ्व जिं चाहिँ मखं का, मखु ला। न्हापा छम्ह राजु महर्जन धाःम्ह पति खः, वय्कलं आः बिहा बी यानाः थः पारिवारिक उके चाहिँ च्वनाः चाहिँ आः थ्व क्षेत्रय् कम जक वयादिल, मखु ला। हजुर। आः जस्तै झी मेपिं आः हिरोनीत न्हापा नांजाःम्ह छम्ह हिसिला जुल, मखु ला। आः मेपिं ला खासय् चाहिँ अय् चाहिँ आः झीत माल धकाः धाःसा तत्कालीन अय् नांजाःपिं हिरो हिरोइनत चाहिँ नेपाल भाषाय् चाहिँ मरु का। जिगु चाहिँ कारण चाहिँ थ्व हे का, हजुर। हिरो हिरोइनतय्त तकं नं चाहिँ छगू किसिमं भोलिन्टियरिङ याकातःगु पति हजुर, हजुर। पार्ट जुल। आः छम्ह निम्ह चाहिँ निर्देशकं थौंकन्हय् चाहिँ थ्व समयत थ्व ईत चाहिँ थुइकाः चाहिँ, मखु ला। हजुर। छम्ह निम्हय्सिया चाहिँ आः भतिचा एग्रिमेन्ट हे यानाः पारिश्रमिकया खँ ल्हानाः नं बिया चाहिँ वइच्वंगु दु। वय्कःपिनि फिल्म चाहिँ बांलाःगु नं दु, हजुर। मखु ला। बांलाःगु थासय् वनेत ताःलाःगु नं दु। तर छगू ब्वलंका यंकेत चाहिँ थ्व किसिमं पति माहौल बने जुइमाःगु पति। हजुर, पक्का नं खः, एकदम। हानं झी कलाकारिताय् प्रवेश याये। हजुर, हजुर। गुलि तक अभ्यास यानादिया? छगू दबू प्याखं क्यनेत, छगू नाटकय् चाहिँ अभिनय यायेत, छगू संकिपाय् अभिनय यायेत। आः खास चाहिँ छु धाःसा थ्व झी मचाबलय्‌निसें द थ्व नाटक, थ्व दबू प्याखंलय् म्हितेगु एकदम इच्छा दुगुलिं खासय् उलि अभ्यास चाहिँ याये माल थें चाहिँ मच्वं का। तर अभ्यास ला याये माःगु खः नि। हजुर, याना। मतलब उलि थाकु चाहिँ मजू। अले जितः चाहिँ जुन झी डाइरेक्टरपिन्सं चाहिँ का थ्व झी भीमसेन रिसालयात थ्व रोल ज्यू, व रोल ज्यू धकाः वय्कःपिन्सं थीथी रोलय् चाहिँ म्हितकादी, तर न्ह्यागु रोलय् नं जिं चाहिँ म्हिता का। त नकतिनि रोलया हे खँ वल। छितः चाहिँ बीत ला डाइरेक्टरपिन्सं या निर्मातापिन्सं थःगु रोलय् छि म्हिती धकाः धयादी। तर छितः चाहिँ जितः ला थःगु रोलय् म्हिते दःसा ज्यू धइगु दइ नि। अय् छुं दु? मखु, आः द चाहिँ अय् जिं चाहे जूबलय् दक्व रोलय् जिं म्हितुन। छाय् धाःसा मर्स्या नं जुया, बाज्या नं जुया, अबु नं जुया, मखु ला, दक्व यानागुलिं खासय् अय् चाहिँ मतलब मरु, थःगुलिं म्हिते दःसा चाहिँ ज्यू रे, खासय् मरु। छगू चाहिँ छगू छु धाःसा छगू जितः म्हिते मास्ति वःगु रोल चाहिँ छगू धाःसा छगू प्यारालाइसिस बिरामी। जुन कि झी प्यारालाइसिस जुया छगू शारीरिक अपाङ्गता धाइ नि, मखु ला। अय् रोलय् चाहिँ छगू चाहिँ म्हितेगु चाहिँ इच्छा दु का जितः चाहिँ। छाय् धाःसा सुम्क च्वनाः नं अभिनय हजुर, हजुर, पक्का नं। साइलेन्ट एक्टिङ। हजुर, हजुर। साइलेन्ट छु भतिचा वय्कःपिं, व अय् जूपिं मनू जिं चाहिँ यक्व खना, मखु ला। तर वय्कःपिन्सं म्हुतुं धाये फइ मखु। मखु ला, ल्हाः इसारां चाहिँ याइ, मखु ला। अय् रोलय् छगू चाहिँ म्हिते मास्ति वइच्वंगु दु का जितः चाहिँ। थःगु रोलय् म्हिते मास्ति वःगु छुं अय् कारण? झी गुलि नं थौं तक संकिपाय् म्हिता, मखु ला, अय् रोलय् चाहिँ, मतलब थीथी झीसं न्ह्यब्वयेमाः छु। हजुर। मखु ला। छगू जक मजू जुसे हरेक किसिमं पति पात्रया पति अभिनय चाहिँ। थ्व संकिपा धइगु चिज झीसं छगू सन्देश बीगु खः छु। खः कि मखु? मनूतय्सं धाइ, थ्व संकिपा धइगु चिज छगू इन्टरटेनमेन्ट खः, रमाइलो जक खः, मखु ला, न्ह्यब्वइगु जक खः धकाः। तर हजुर, तर जिं चाहिँ छु धाये धाःसा थ्व चाहिँ रमाइलो जक याःगु मखु कि, थ्वं चाहिँ सन्देश छगू बीमाः। थ्व कारणं यानाः चाहिँ थ्व हे जुइ, थ्व हे कारण। तर थौं तक जिं म्हितःगुलिं दक्वं सन्देश हे, सन्देशमूलक हे दु। स्वइसँ जस्तै छिपिं नं मांबौ जुइतिनि धाःगु पति चाहिँ छगू चिहाकः संकिपा जिं निर्देशन यानागु खः। जुन थासय् जिं चाहिँ छगू व फिल्म सुटिङ याना नि, व छेँ थ्वारं जिगु छकूचा रोल म्हितकःगु दु। तर व छेँ सुटिङ यानाबलय् वय्कः चाहिँ गुलि ख्वयाच्वन छु। हजुर, व माहौल परिस्थिति। माहौल परिस्थिति यानाः चाहिँ छगू छु धाःसा छम्ह मचाया लागि मां व नं चाहिँ गुलि यानाः चाहिँ वइतिनि। तर वया कने तःधिकः जुइ धुंकाः चाहिँ, मखु ला, छम्ह, हजुर, हजुर, अपाहिज जूम्ह छम्ह अबुइत चाहिँ व घृणाया दृष्टिं। घृणाया दृष्टिं स्वइ। लास्टय् वनाः व चाहिँ अथें प्राण त्याग याना। प्राण त्याग याइ, मखु ला। हजुर। छाय् धाःसा छगू झीसं चाहिँ उकिं चाहिँ छाय् धाःसा कन्हय् थौं जि मां अबु जुल। कन्हय् नं छिपिं नं मां अबु जुइतिनि, छिपिं नं बाज्या जुइतिनि धाःगु छगू चाहिँ खः, व ला अवश्य नं जुइ व, मखु ला। हजुर। अय्जूगुलिं थौं जि बुरा जुल धकाः जितः हेला याः, हेपय् याः मज्यू। हजुर। मखु ला, ज्यू, अथे खः। हजुर, च्वसाय् बौ खँ ल्हानादिल छिसं। हजुर। आः धाःसा बचाःगु दिपाः ई जुइत्यंगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा बचाःगु दिपाः ई जुइत्यंगु दु। थ्व बचाःगु दिपाः लिपा हाकनं ल्यं दनिगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। थ्व बचाःगु दिपाः लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं लोकंह्वाःम्ह कलाकार पाजु भीमसेन रिसालजु नापंगु खँल्हाबल्हा छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। झासँ वय्कःया नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। 2042 सालंनिसें चाहिँ कलाकारिता ख्यलय् वया उबलय्निसें आः तकया दथुइ चाहिँ छिसं जुन पर्फर्म यानादीगु दक्वसिबय् लुमनी बहः, लुमंके बहःगु छुं अयुबति पर्फर्मेन्स याद दु? लुमंके बहः अय् खास ला छुं हे मरु थें च्वं, मखु ला। छगू चाहिँ थ्वया छु, शिक्षा ब्वलंगु लिच्वः धाःगु छगू सिरियल यानाबलय्। हजुर। उके चाहिँ छगू छु धाःसा छम्ह मां अबुं चाहिँ छम्ह मचाया चाहिँ आखः ब्वंकेगु लागि आखः ब्वनेमाः, तःधं जुइमाः धकाः चाहिँ आखः ब्वंकाच्वंगु झ्वलय् काय् चाहिँ विदेश वने धकाः धाइ का। विदेश वनाः छिगु चाहिँ विदेशं चाहिँ वं चाहिँ झी जुन नेटय् खँ ल्हायेगुपट्टि चाहिँ झ्वलय्, मखु ला। अले झीसं ला बुराबुरी आः कथाय् चाहिँ झी बुराबुरीपिन्सं मस्यू। अन अले कम्युनिकेसनय् वनाः झीसं चाहिँ नेटय् वनाः चाहिँ खँ ल्हानाबलय् चाहिँ व काय्नं वइ। काय्नं वःबलय् चाहिँ अबु चाहिँ एकदम हर्षित जुयाः मिखां चाहिँ ख्वबि हाय्काः, बाबु, ए बाबु, छ म्हफु ला बाबु? छ नं गय् च्वं राजा? यपुता छं जाने धुन ला धकाः न्यनाबलय् जिगु मिखां नं चाहिँ ख्वबिया पिहां वल। अले अय् मार्मिक दृश्य अन वइच्वनाबलय् चाहिँ व काय्नं छु धाइ धाःसा, अमेरिका थेंयागु थासय् नं जाने धुन ला, क्यने धुन ला धायेत चाहिँ फोन याःगु खः ला बा? जिगु आः टाइम मरु, जिं अले फोन याये धकाः ढ्याक्क व अफ यानाबी का वं, मखु ला। अफ याःबलय् चाहिँ थुलि मतलब ख्वय् वल कि जितः, मखु ला, धात्थें मतलब व चाहिँ एकदम छु। व खँ, उबलय् व सुटिङ लुमन धाःसा त आः नं चाहिँ भतिचा मिखा रसय् जुया जुइ वइ का। छगू किसिमं मां बाःयागु भावनायात व हे ला। व जेनेरेसनयागुपट्टि सन्तानं मथू। मथू, पक्का नं खः। छाय्धाःसा गुलि हर्षित जुल खनाः, मखु ला। झीसं चाहिँ उलि खनाबलय् चाहिँ का, थेर का ला, कम से कम बा, वया खँ वइत चाहिँ बा, जि आः भतिचा मलाः, जि पलख लिपा बायात हान्चा फोन याये धकाः तइबसा गुलि बांलाः। जाने धुन ला, क्यने धुन ला, छ अमेरिकां फोन याःगु ला धकाः व अफ याःबलय् चाहिँ छम्ह चाहिँ अबुइ चाहिँ नुगः छु जुल जुइ। छु जुल जुइ, मखु ला। वास्तवय् थथे याइपिं नं मनू दु, मरु मखु थौंकन्हय्। वया जुलिं। समाज परिवर्तनशील। हजुर। परिवर्तन ला परिवर्तन, तर मेगु किसिमं परिवर्तन। मेगु, हजुर। अय्जूगुलिं व सिन चाहिँ एकदम छु गनं नं जिं खँ ल्हाइबलय् चाहिँ थ्व खँ चाहिँ एकदम। जस्तै, छिं चाहिँ अभिनय यानादीबलय् छिगु मुख्य जुल। हजुर। नापं चाहिँ छिं नकतिनि नं खँ कनादिल कि डाइरेक्सन नं यानादीगु खँ नं वल। डाइरेक्सन यायेबलय् र अभिनय यायेबलय् छु पाः च्वं? छगू ला मेपिन्सं स्यनीगु थःम्हस्यां यायेगु र अझ थःम्हस्यां मेपिन्त स्यनीगुलिइ ला अवश्य नं छुं फरक ला दइ दइ। अभिनय यायेबलय् छु चाहिँ न्ह्यइपुसे च्वं, मखु ला, थाकु, व भावय् डुबे जुयाः यायेमाः। तर गुलि नं अथें तुं झी डाइरेक्सन यायेबलय् नं, मखु ला, डाइरेक्सन यायेबलय् चाहिँ छु चाहिँ नि जो डाइरेक्सन का थथे नं यानादिसँ, अथे नं यानादिसँ धकाः झीसं धाल, मखु ला। उइत चाहिँ अले झीसं, तर भतिचा झीसं चाहिँ छु कथं चाहिँ यायेमाः धाल धाःसा डाइरेक्सन यायेगु जुन तरिका, डाइरेक्सन यायेत चाहिँ स्वयाः अभिनय यायेत चाहिँ भचा थाकु का झीसं चाहिँ। डाइरेक्सन याये अःपु छित? अःपु, हजुर। मेपिन्सं स्यनीगु अःपु। हजुर, हजुर। मेपिन्सं स्यनीबलय् थःम्हस्यां, मेपिन्सं स्यनीगु थःम्हस्यां लाये मफुगुलिं थाकु खः। हजुर, हजुर। पक्का नं खः। धायेबलय् छितः चाहिँ मेपिन्सं स्यनीबलय् थाकु चाः। छु कारणं यानाः? मखु, मेपिन्सं स्यनीबलय् थाकु चाःगु मखु कि, मखु ला, जस्तै स्यनीपिं वया ला, स्यनीपिं स्वयाः नं जुइ छु, मखु ला। गुपिन्सं चाहिँ स्यनादी, जस्तै थ्व नेपाल भाषा ख्यलय् जिं चाहिँ थथे नं डाइरेक्टर चाहिँ जिं स्यनामि चाहिँ जिं म्हस्यू, मतलब आः नां चाहिँ छाय् कायेगु मखु ला। वय्कःपिन्सं स्वये धाःसा, जस्तै थ्व डाइलग छगू ब्यूगु खः, उइत गय् यानाः यायेगु खः, व कलाकारपिनि जिम्मा धकाः धाइपिं नं दु का। धायेबलय् स्क्रिप्ट बियाः चाहिँ वं स्यने मयाक कलाकारं आफै हे सय्का हजुर, पक्कै, पक्कै। अय्पिं नं दु। गुपिं चाहिँ का थ्व डाइलगय् चाहिँ छिं चाहिँ थथे यानाः नवानादिसँ। थ्व भावय् डुबे जुयाः नवानादिसँ, थथे यानाः धयादिसँ धाइपिं नं दु का। अय्बलय् ला अःपुइ जुल। हजुर, पक्कै नं। छिं डाइरेक्सन यानादीबलय् चाहिँ जस्तै कलाकारपिन्के छिसं गयुपति क्वालिटी चाहिँ छिं मालादी? वया खः छगू सामाजिक, आः व बाखं स्वया जुइ मखु ला। तर झीसं गुलि नं झीसं चाहिँ स्यनीबलय् ज्वलन्त अभिनय मखु ला। व स्वया चाहिँ ताकि मनूत स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं चाहिँ ओहो, धात्थें खः थें च्वंक चाहिँ झी चाहिँ अभिनय याये फयेक चाहिँ याये माःगु चाहिँ जितः अय् का। जस्तै थःम्हस्यां धाइथें अभिनय याइपिं, धाइथें अभिनय याइम्हस्यां चाहिँ, अभिनय याइम्हस्यां चाहिँ थःम्हस्यां धाइथें याना मबिल धाःसा चाहिँ गय् किसिमं अनुभव जुइ? मखु, अय् जुइ मखु, सही छ। झी जंगलय् च्वंम्ह धुँइत ला अन चाहिँ छगू कोराइ भरय् चाहिँ मनूतय्सं गुलि याना दु। झी ला मनू खः नि, मखु ला। छकः याइ मखु, निकः याइ मखु, स्वकः पालय् ला याइ वं। तर छकः मयात, निकः मयात धकाः चाहिँ झीसं लाइचाये मज्यू छु। आः थ्वं याइ मखु धकाः मज्यू। झीसं चाहिँ यायेमाः। ज्यू चाहिँ अथे का। छाय् छम्ह निम्ह चाहिँ दु का। आः थ्वं थुलि सिबय् अप्वः चाहिँ याइ मखु धकाः चाहिँ धइपिं नं दु डाइरेक्टरपिं मखु ला। तर अथे याये मज्यू। मनूतय्त चाहिँ छगू हःपाः बियाः, ठीक जू, छिं याःगु बांलाः, न्हाचःसिया भतिचा बांलाकादिसँ धकाः वय्कःपिन्त चाहिँ झीसं धयाः यात धाःसा बांलाक याइ का। छगू ला झीगु अझ नेपाल भाषा ख्यलय् गय् नं खँ वः धाःसा मनूत चाहिँ दां लगानी याइम्हस्यां, अभिनय मसःम्हस्यां अभिनय याः वइ धइगु चिज चाहिँ, छाय्धाःसा वं उके दां लगानी याःगु दु। उके चाहिँ मेन पात्र या चाहिँ उके छगू किसिमं पात्र जुयाः चाहिँ वये माःगु। अय् अवस्था झीथाय् यक्व दु। थुकेत छिं वया जुलिं ला थ्व नेपाल भाषाय् थौं चाहिँ भतिचा क्वाँ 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 वनाच्वंगु थें च्वं सा। छाय्धाःसा जिं दां तल धयाः जितः हिरो या धयाः ला मजिल नि, मखु ला। हजुर। ठीक जू, व बाखंयात स्वयाः, कथायात स्वयाः, जस्तै थुकी विषयलय् चाहिँ जु छगू छु धाःसा, छगू मुद्दा धाःगु फिल्मय् झी रत्नकाजी लुनिबा धाःम्हस्यां चाहिँ निर्देशन यानादीगुपट्टि, दय्कादीगुपट्टि, उके चाहिँ वय्कः चाहिँ कलाकारतय्गु चाहिँ छगू बायोग्राफी चाहिँ इमिसं चाहिँ कयाः, मखु ला। थ्व क्यारेक्टर चाहिँ स्वयाः, थ्व रोलय् थ्व तयेगु, थ्व रोलय् थ्व तयेगु धकाः वय्कलं चाहिँ छगू दय्कूगु दु, फिल्म तसकं बांलाः छु। हजुर। छाय्धाःसा जस्तै चुनाव यानाः, मखु ला, चुनाव यानाः मनूतय् चुनाव याःगु चाहिँ मखु कि, वय्कलं चाहिँ पहिला स्क्रिप्ट च्वयेबलय् थ्व रोलय् थुइत म्हितकि, थ्व रोलय् थ्वइत म्हितकि धकाः चाहिँ भिजन दुम्हपट्टि। हजुर, हजुर, पक्का नं खः, हजुर। आः उके चाहिँ झी थन सुनाकोठी च्वंम्हपट्टि कृष्ण भक्त महर्जन वय्कलं लोकंह्वाःम्ह खः। हजुर। व जितः चाहिँ छम्ह चाहिँ वकिलया चाहिँ भूमिका चाहिँ वय्कलं म्हितकादीगु दु, मखु ला, तसकं बांलाः का, फुक्कसियां यय्कल का। छाय्धाःसा झीगु चाहिँ अन छम्ह बद्री नेपाल धाःम्ह झी पुलांम्हपट्टि झी डाइरेक्टर खः, वय्कलं झी नाटक याइम्हपट्टि खः। हजुर। वय्कःयात चाहिँ न्यायाधीशया रोल ब्यूगु दु, मखु ला। अथे झी नारायण देवी म्याम, नारायण देवी प्रधान जुल, अले झी रवि डंगोल, वय्कः मां काय् यानाः चाहिँ छम्ह साधारण किसानी यानाः म्हितकू, तर व चाहिँ सिक्क बांलाः छु। जस्तै आः थ्व खँ ला झीगुपट्टि पारिश्रमिक लिसें नापं चाहिँ छगू लगानीकर्तायागुपट्टि भूमिका नं छगू उके चाहिँ दयेमाःगु धइगुपट्टि खँ किसिमं चाहिँ नकतिनि झीसं क्वहां वनाच्वंगु कारण थ्व धकाः धाइ। थुकेत अझ ब्वलंकेत चाहिँ छु याये माली थें च्वं? अझ ब्वलंके झीगु नेवाः भाषा ख्यःत चाहिँ अझ च्वय् थ्यंक यंकेगु, अझ बांलाकाः यंकेगु धइगुपट्टि छगू गय् ज्या याःसा चाहिँ अझ बांलाना वनी थें च्वं? वया का, छाय्धाःसा कलाकारपिन्त कलाकार हे जुयाः थाहां वनेत बीमाल। निर्देशकपिन्सं निर्देशन हे यानाः चाहिँ थाहां वनेमाल, मखु ला। निर्मातातय्सं निर्माता हे जुयाः चाहिँ थाहां वनेमाल। जि निर्माता खः, जि हिरो जुइमाः धकाः चाहिँ धाये मजिल। जिगु बिचारं का। अथे जुल धाःसा चाहिँ अथे दु अवस्था, मखु ला। तर ठीक जू, अब अवस्था अथे जूसां तबि नं जिगु बिचारय् चाहिँ मज्यू थें च्वं का। मखु ला। व कथां मागे याःगु हिसाबं झी म्हितेमाः। ठीक जू, छम्ह निर्मातायात वय्कःया नं इच्छा दु जुइ म्हितेगु, मखु ला। तर वय्कःयात चाहिँ गन थाय् लाक म्हितूसा ज्यू, गन थाय् लाक वय्कः चाहिँ च्वंसा ज्यू, व स्वयाः चाहिँ गन थाय् लाक ल्वइ धइगु। हजुर, पक्का नं का। मखु ला। आः जस्तै जितः स्वइसँ, आः ग्वाय् तुइ धुंकल, मखु ला, सँ तुइ धुंकल। जि चाहिँ का हिरोया रोलय् म्हिते धकाः चाहिँ ला मजिल नि। खः कि मखु? का जिं ध्यबा तया नं, तर थन छम्ह निम्ह चाहिँ अय्‌पिं नं दु कि, ज्यू, छं हिरो म्हितूसां ज्यू धकाः धाःपिं नं दु का। तर ज्यू मज्यू धकाः जिं ला थुइके माल नि सा। वय्कः छम्ह व मनूतय्‌सं ज्यू धकाः धयाः ला म्हिते ला मजिल। थःम्हस्यां नं याना स्वये माल। माल, पक्का नं खः हजुर। जस्तै छिं ला चाहिँ विशेष यानाः जिं खना कि ख्यालि। हजुर, हजुर। ख्यलय् चाहिँ छि नं छम्ह चाहिँ न्ह्याइपुसे च्वंक मनूतय्‌त न्ह्यइके फुपति छम्ह क्यापेसिटी दुम्हपति कलाकार भाजु। ख्यालि गथे याना वइ, मतलब मनूतय्‌त न्ह्यइकेगुपति छगू कन्सेप्ट चाहिँ गथे याना वइ? थुके चाहिँ गय् धाःसा थ्व झी छम्ह, झी पासा छम्ह दी, मखु ला, विजय मानन्धर, स्माइलिङ फेस। हजुर। वय्कः झी 42 सालंनिसें झी नापं नापं दु, मखु ला। अले गनं नं झीत चाहिँ ख्यालः क्यनेमाल धकाः धाल धाःसा झी वय्कःयात चाहिँ भाला बियो। बियादी का, झीत ख्यालः छगू माल, वय्कलं च्वयादी। अले वय्कलं ख्यालः च्वयाबलय् धाःसा चाहिँ वय्कलं च्वःगु ख्यालःखय् झी हरिमान दिवाकर, अन्नपूर्णेश्वरी श्रेष्ठ, हजुर, हजुर। भीमसेन रिसाल लगायत मेमेपिं कलाकार चाहिँ, वय्कलं स्क्रिप्ट च्वयाबलय् पहिला सु सु म्हिती, पहिला जस्तै आः थन वल का झीगु चाहिँ नि, न्हाचः जिं खँ ल्हानागुपति जुन ध्यबा तयाः चाहिँ निर्माता चाहिँ हिरो जुइमाल धाःपति खँ थन वल का। वय्कलं स्क्रिप्ट च्वयागु न्ह्यः थुके चाहिँ सु सु म्हितीगु ले? जस्तै जि चाहिँ का झी सुशीलजी नं म्हिती, अन्नपूर्णेश्वरी, झी भीमसेन रिसाल, हरिमान दिवाकर धाःसा। आः झी स्वम्ह ला म्हितूम्ह हे जुल। आः सुशीलजीत चाहिँ गय् रोलय् ज्यू, वय्कलं चाहिँ अय् स्वयाः चाहिँ वय् अनुसारं चाहिँ हजुर, हजुर, पक्का नं। क्यापेसिटी दुम्हपति। हजुर, हजुर। त कमेडी यायेगुपति चाहिँ सुरु चाहिँ गुबलेंनिसें जुल, मनूतय्‌त न्ह्यइकेगुपति सिलसिला चाहिँ गनंनिसें सुरु जुल? थ्व चाहिँ छगू झी रामकृष्ण खड्गी, वय्कलं चाहिँ दय्कादी आया बाबा प्वाः स्यात धाःगुपति ख्यालः। ख्यालः छगू म्युजिकय् व भिडियोलय् दु मखु ला। उके चाहिँ वय्कलं चाहिँ सःताः चाहिँ म्हितकःबलय् उके छकूचा छकूचा अय् ट्वाकटुक ट्वाकटुक थें यानाः म्हिताः चाहिँ अनंनिसें चाहिँ थ्व न्ह्यागुसां, मतलब वइलंनिसें मनूतय्‌त न्ह्यइकेगुपति सिलसिला सुरु जुल। हजुर, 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 पक्का नं का। खँया सिलसिलायात हाकनं निरन्तरता बीगु हे ज्या जुल, आः हानं बचाहाकःगु दिपा। स्वकुमि भाजु मय्जुपिं, न्ह्याइपुसे च्वंगु खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु भाजु भीमसेन रिसाल नाप। वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा हाकनं बचाहाकःगु दिपा ई जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थन खँल्हाबल्हाया निंतिं ब्वनागु दु लोकंह्वाःम्ह कलाकार भाजु भीमसेन रिसालजु। झासँ वय्कः नापंगु खँल्हाबल्हायात हाकनं निरन्तरता बी। छगू ख्यालः याइबलय्, ख्यालःयापति प्रहसन क्यनाच्वनीबलय् स्वयाच्वनीपिं दर्शकवृन्दपिन्सं चाहिँ छगू किसिमयापति न्हिला मबिल धाःसा चाहिँ छगू गय् रेस्पोन्स जुइ कलाकारया? अथे व दर्शकपिं मन्हिल धाःसा अन छाय् धाःसा झीगु चाहिँ नि प्याखं थें ला मखु, दौ प्याखं छगू प्रहसन क्यनीबलय्। अन झी स्टेजय् थाहां वने धुंकूसें मखु ला। आः व दर्शकपिं मन्हिल धाःसा चाहिँ गय् यानाः न्हिकेगु मखु ला। अन गय् यानाः जुइ, अन ग्वादला जुइ ला, घेँपुया जुइ ला, केपुया जुइ ला, मखु ला, दर्शकतय्त न्हिके चाहिँ माः का। छगू किसिमं अयुपति यानाः नं, मतलब दइ नि छगू दर्शकपिन्सं चाहिँ नि छगू रेस्पोन्स हे मयाःपति अयु छुं घटना त दु? मरु अयु, खास अयु छुं मरु। धायेबलय् छगू सक्सेसफुल कलाकार रे धकाः धायेमाल, छगू क्वालिटी दुम्हपति न्ह्यागु हे यानासां दर्शकपिन्त न्हिका हे त्वःतेगु छगू माइन्डसेट दु जुल। हजुर, हजुर। छि ला छम्ह कमेडियनयुपति हिसाबं दकलय् नं छगू छगू आइडल त दयाच्वनी, जस्तै छम्ह म्ये हालामियु लागि चाहिँ जिगु म्ये हालामियुपति जिगु आइडल थ्व, या चाहिँ नि छम्ह कलाकारं अभिनय याइम्हस्यां जिगुपति आइडल चाहिँ थ्व धाये थें तुं छिगु नं छुं अयु सुं दु? अयु खास छुं मरु, जिगु। जितः वया खः, दर्शकतय् माया दयेमा, मखु ला, दर्शकतय्त न्हिका फयेमा। हजुर। थथें तुं झी चाहिँ म्वातले न्हिला म्वाये फयेमा, उलि हे खः जिगु चाहिँ। जिन्दगी मेगु छुं नं मरु। हजुर। जिन्दगी धइगु थ्व हे ला खः नि, मखु ला। छम्ह चाहिँ नेपाल भाषाय् चाहिँ भीमसेन रिसाल धकाः छगू चाहिँ फुक्कसियां म्हसी धुंकल, मखु ला। हजुर। थ्व हे ला खः नि। झीगु ध्यबा धन सम्पत्ति धइगु अथे खः, मखु ला। थौं दु कन्हय् मरु। मरु। थौं मरु कन्हय् दये नं फु। आः थ्व हे झ्वलय् झीसं न्हापा छकः दां मखु, नां चाहिँ कमय् याये माःगु पति छगू ख्यालं नं अन झी थिमि क्यनागु खः, छगू झी गणेशराम लाछि। हजुर। अले जस्तै छिं चाहिँ, जिं नं चाहिँ मनूतय्त न्ह्यइके फु धयागु चाहिँ छितः गुबलेंनिसें फिल जुल? थ्व ला ख्यालः न्हापांनिसें क्यनाबलय् मखु ला। जस्तै थ्व ख्यालः नं हे जस्तै साथ बीपिं, जस्तै आः झी अन्नपूर्णेश्वरी श्रेष्ठ इपिं हरिमान देवाकार, इमिसं साथ बीबलय् झीसं यानागु जुन अभिनय नं याना दर्शकपिं न्हिलुबलय् चाहिँ दर्शकतय्त चाहिँ थथे यानाः न्हिके माः धकाः चाहिँ झीसं चाहिँ अनंनिसें चाहिँ झीत चाहिँ सिल का। मनूतय्त न्हिके फु धयागु चाहिँ नि। हजुर। चाल। हजुर। न्हिके फु, मनूतय्त चाहिँ गयो, छु यात धाःसा न्हिने धयागु नं अनंनिसें झीसं थुइका कया का। मनूत प्रायः यानाः चाहिँ गयो चिज स्वयाः चाहिँ अप्वः यानाः न्हिउ छिसं चाय्कादिया? प्रायः यानाः वया का, झी चाहिँ नि जो, जस्तै आः डायलग हे जुल, मखु ला, डायलग हे जुल, अले नाप नाप अभिनय, हावभाव। हावभाव नं यानाः चाहिँ मनूपिं चाहिँ न्हिली। जस्तै दु नि मनूतय्सं चाहिँ जबरजस्ती गुलिं न्हिकेत स्वइपिं, गुलिं चाहिँ एक संजोग संसां मुसु जक तःसां न्हिली। हजुर, हजुर। व चाहिँ छु दइ च्वं? जस्तै उखुन्हु छगू झी नेपाल भाषा साहित्य नखः धकाः चाहिँ झीगु चाहिँ जुन एकेडेमी जुल। एकेडेमी। मखु ला, अन थाय् लाक छगू झीसं चाहिँ ख्यालः क्यनागु दु का, पराक्रम बढाउपट्टि। हजुर। मखु ला। अले थुके चाहिँ छु धाल धाःसा झी पराकम्प व अले झी तिरिमय्जु जूम्हस्यां चाहिँ थ्व पराकम्प व भूकम्पलय् छु पालय् सका टाइपलय् मखु ला। अब व पराकम्प धाःपट्टि चाहिँ घुर्र चाहिँ छु भूकम्प धयागु चाहिँ प्वाथय् गं न्याः थें न्यात। न्यात। मखु ला। लिपा चाहिँ पराकम्प धकाः चाहिँ छकः चाहिँ अन झी वायु त्वःता ब्यूबलय् चाहिँ वइत चाहिँ पराकम्प। उ किसिमं थुल। हजुर। ए, छिसं चाहिँ आःतक यानागुपट्टि ख्यालः मध्ये। हजुर। दक्वसिबय् लुमंके बहःगु या छितः हे चाहिँ नि तसकं न्ह्याइपुसे च्वंगुपट्टि थें जाःगुपट्टि ख्यालः चाहिँ छु थें च्वं? मखु, ख्यालः दक्वं हे बांलाः स्वइसं। दक्वं हे ख्यालः झी विजय मानन्धर। उके मध्ये नं छगू चाहिँ नि अझ थ्व बांलाः स्वयां नं अझ बांलाःगुपट्टि धया दइ नि। जिं ला अथे धाये मफु स्वइसं। छाय्धाःसा फुक्कसियां स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं फुक्कसियां यःगु हे दु, फुक्कसियां ओहो बांलाः धकाः धयादीगु दु मखु ला। हजुर। छाय्धाःसा थुके राजनीति नं दुहां वंपट्टि नं दु मखु ला, छगू सन्देश नं दु मखु ला। हजुर। दक्वं अथे न्हापा चाहिँ आः थ्व जुन लः मरुबलय्, जस्तै आः लः मरु, थ्व मत मरुबलय् चाहिँ न्हापा छकः जितः नं बिपाशा माल धाःपट्टि छगू क्यनागु चाहिँ। हजुर। झी जम्मा स्वम्ह जक कलाकार खः, अन्नपूर्णेश्वरी, हरिमान दिवाकर, जि छम्ह जक। हजुर। व चाहिँ तसकं तसकं न्ह्यइपुसे च्वं का। व चाहिँ एकदम जितः बिपाशा माल धाःपट्टि दु मखु ला, व चाहिँ भतिचा लुमंके बहः दु का। लुमंके बहःपट्टि। तर ख्यालः चाहिँ दक्वं समग्रलय् दक्वं दक्वं ख्यालः न्ह्यइपुसे च्वं का। फुक्कसियां स्वकुमिपिन्सं चाहिँ बांलाः धकाः धाइ। आः छिगुपट्टि थ्व कलाकारिता ख्यलय् छि गन तक थ्यंकेगु धइगु चाहिँ सोच दु? थ्व जिं ला जि म्वातले थुति निरन्तरता बियाच्वने। जिगु थ्व जिन्दगी दतले कलाकारिताय् समर्पण। एकदम पक्का नं खः। प्रसंग भतिचा बदले याये झी। हजुर, हजुर। छिगु बाल्यकालपाखे वने। हजुर। बाल्यकाल गथे बिते जुल? बाल्यकाल वया खः, पासापिं नाप, सरी। झी त्यःर निम्न माध्यमिक विद्यालय, अन त्यःरय्। हजुर। झीगु आखः अन हे ब्वना, बाल्यकाल अन सुरु जुल। अले पासापिं नाप खः, म्हितेगु खः। आः थौंकन्हय् ला थें मखु उबलय् ला, मखु ला, हजुर। साइकल म्हितेगु, पासापिं नाप चाहिँ अग चाःहिउ वनेगु, अथे यानाः बिदा जूगु खः। मचाबलय् छिगु छुं लुमंके बहःपट्टि खँ दु? लुमंके बहःपट्टि छगू वया खः, छकः साइकल स्यनाबलय्। मचाबलय् साइकल सय्‌काच्वनागु थथे च्वंका। हजुर। छि चाहिँ व साइकल सय्‌काबलय्, आः साइकल हे मसःम्हस्यां ल्यूने मनू तयाः चाहिँ गयु स्वइसं, हला। अले आः मस्यू, ह्वार्र वनाः अन छम्ह सय्‌यु चाहिँ अन कापि साइकल दुहां वन चाहिँ। अले बिचरा वइत नं गन लात मस्यू। मखु ला वं चाहिँ न्यतलय् निथु दाल जू द। छं चाहिँ मसःम्हस्यां चाहिँ थथे यानाः चाहिँ छं साइकल चले याः वल धकाः चाहिँ ब्वः बिल। हजुर। व चाहिँ तसकं का आःतक नं लुमंके मखु, हजुर। अले छिसं शिक्षा चाहिँ गुलि तक कयादिया? वया एसएलसी तक। एसएलसी तक। हजुर। व लिपा चाहिँ छाय् त्वःतादिया? वया खः भतिचा, आः जि चाहिँ प्यम्ह दाजुकिजा, बाः भतिचा मत्यंगु इलय् चाहिँ झी स्वर्गारोहण जुल। हजुर। मखु ला, आः दाजुकिजा धइगु फुक्कसिगु अथे खः। हजुर। मखु ला, भतिचा एक बिचाः याइपिं, मां नं बाः व मां चाहिँ 1 वर्ष कि 1.5 वर्ष जक पात। हजुर। मां नं मन्त, मखु ला। थःपिं हजुर। मचा ल्याय्म्हचा, मचा ल्याय्म्हचा जू इलय्। हजुर, हजुर। मखु, चियारी घटिने। जि 11 वर्ष जूबलय् बाः मरु, 13 वर्ष जूबलय् मां मरु, मखु ला। अनंनिसें चाहिँ जितः चाहिँ भतिचा भन्त। हजुर, पक्का नं का। हःपाः बीपिं मन्त का, धायेमाल धाःसा। दाजुकिजापिं, दाजुपिं किजा ला मखु, दाजुपिं आः थःथः परिवार ज्वनाः इमि थःथः जक गय् यानाः यायेगु धकाः चाहिँ उखे वन, मखु ला। झी वया ला खन याकःचा जुलिं, ततापिं चिरिम तता छम्हेस्यां भतिचा बिचाः यानाः यानाच्वना, अय्नं भचा ब्वने मफुत का। धायेबलय् मां बाः मदये धुंकाः हजुर। छितः चाहिँ जीवन निर्वाह यायेत भचा व टाइमय् थाकुल। पक्का नं हजुर। आखः मेगु ला मखु, आखः ब्वनेगुलिं भतिचा हःपाः बीपिं मन्त का। छाय्धाःसा जस्तै आःया अवस्थाय् चाहिँ झीसं चाहिँ झी मस्तय्त ब्वनेमाः, थथे यायेमाः, अथे यायेमाः धकाः झीसं गुलि नं धाइ मखु ला, तर जितः अथे धाइपिं मनू मन्त, मरु का। दु जूसा अझ नं आखलय् अझ नं च्वय् थाहां वनी तिनि। छु स्यू, आः दु जूसा नं थ्व अभिनय क्षेत्रय् वइ मखु ला, आखः ब्वनाः छम्ह चाहिँ कर्मचारी जुयाः च्वनाच्वनी ला। च्वनाच्वनी ला। वया का। वंगु चिज त झीसं छगू लुमंकेगु जक खः। हजुर, पक्का नं खः। स्वकुमि भाजु मय्जुपिनिगु लागि छिगु पाखें छुं सन्देश दुसा तयादी फइ? वया खः, स्वकुमि भाजु मय्जुपिन्त झीसं यानागुपट्टि ज्यायात बांलाःसा बांलाः धयादिसँ, बांमलाःसा बांमलाः धयादिसँ। मखु ला, झीसं अझ भिंके माःगु, अझ बांलाका यंके माःगु छु दु, गय् दु, व छकः धयादिसँ, मखु ला। थःगु भाय्‌यात माया मतिना यानादिसँ। अले बांलाःगुयात बांलाःगु धयादिसँ, बांमलाःगुयात बांमलाःगु धयादिसँ। छाय्धाःसा झीगु भतिचा छु धाःसा झी थःथः धयाः चाहिँ बांमलाःगु चिजयात नं बांलाःगु धायेगु चाहिँ चलन दु, मखु ला। व चाहिँ यानाः चाहिँ व बांमलाक यानाच्वंम्हस्यां नं वा जिं ला बांलाक यानाच्वनागु थें च्वनी। हजुर, पक्का नं खः। अय् याये मज्यू, मखु ला। अय्जूगुलिं थुइत चाहिँ बांमलाःगुयात चाहिँ बांमलाः धायेमाः, झी थः हे सम्झे जुया। तर बांमलाः वं जक धयाः स्वयादिसँ, सुनां चाहिँ थ्व मनू थाहां वनेमाः धकाः। मखु ला। हजुर। मखु, सुनां चाहिँ सुधार याना वनेमाः। सुधार याना वनेमाः धकाः चाहिँ व मनुखं जक धाइ छु। नत्र मेपिन्सं खःसा छिं चाहिँ बांमलाक चाहिँ अभिनय याःसां, ओहो, छिगु ला तसकं बांलाः धकाः चाहिँ फुले यानाबी। छाय्धाःसा उलि धया वनासा वय्कः चाहिँ गुबलें नं चाहिँ सुध्रे जुइ मखुनि। मखु ला, अय्जूगुलिं वया खः चाहिँ जिगु चाहिँ धायेगु। थःगु मू वंगु ई बियाः थन स्टुडियोलय् थ्यंक खँल्हाबल्हाया निंतिं झायादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। अले नापं नेपाः च्यानल परिवारया पाखें छितः थ्व चिचाधंगु मतिनाया चिं छगू लःल्हाः स्वीकार। हस्, यक्व यक्व सुभाय्। जितः नं थन सःताः जिगु नुगःया खँ प्वंकाः जितः मौका बियादिल। सुशील लगायत थन फुक्कं पासापिन्त यक्व यक्व दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। थ्व नेवाः च्यानलयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। हस्। सुभाय्। हस्, स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं स्वयादिल थौंयागु थुगु ज्याझ्वःसं लोकंह्वाःम्ह कलाकार भाजु भीमसेन रिसालजु नापंगु खँल्हाबल्हा। वय्कःया विषयलय् छिसं नं यक्व खँत सीकादिल धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील शाही नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।